डेंगू एगो वायरल संक्रमण ह जवन मच्छर एड्स एजिप्टी से मनुष्य में फैल जाला, जवन मुख्य रूप से कंटेनर में पानी के संग्रह में प्रजनन करेला। डेंगू के लक्षण गंभीर सिरदर्द, तेज बुखार, आमतौर 104 डिग्री फ़ारेनहाइट के आसपास, मांसपेशी अवूरी जोड़ में दर्द, उल्टी, त्वचा पदाना चाहे चोट, अवूरी आँख के पीछे दर्द कुछ आम लक्षण हा। डेंगू से बचाव के तरीका एह बीमारी के कवनो टीका नइखे। डेंगू फैलावे वाला मच्छर दिन के समय सक्रिय रहेला। रवा अईसन कपड़ा पहने के होई जवन की आपके शरीर के ज्यादा से ज्यादा ढक देवे। दिन में सुते के समय मच्छरदानी के इस्तेमाल करे के चाही। मच्छर भगावे वाला दवाई जवना में DET, पिकारिडिन चाहे IR 3535 होखे के इस्तेमाल करे के होई। कॉल अवूरी वेपराइजर के इस्तेमाल करे के होई। हर समय खिड़की के पर्दा के इस्तेमाल करी। पानी के भंडारण के बर्तन के हर हफ्ता ढक के खाली करी आ साफ करी। ठोस कचरा के सही तरीका से हटाई। कवनो ठहरल पानी के तालाब भा बर्तन ना होखे दी, काहे कि मच्छर ठहरल पानी में अंडा देला। बाहरी पानी के भंडारण के बर्तन में उचित कीटनाशक लगाई। डेंगू के इलाज हालांकि डेंगू के कवनो खास इलाज नहीं खे, लेकिन सिर्फ लक्षण के इलाज पर ध्यान दिहल जाता। दर्द के नियंत्रित करे खातिर अक्सर पैरासिटामोल के इस्तेमाल कईल जाला। नॉन स्टेरॉइडल एंटी इन्फ्लेमेटरी दवाई से परहेज कईल जाला, काहे कि एकरा से खून बहे के खतरा बढ़ जाला। हालांकि कुछ गंभीर मामला में अस्पताल में भर्ती होखे के भी जरूरत होखेला। ऐसन औरी जानकारी खातिर हमनी के चैनल मेडविकी के सब्सक्राइब करी।